छत्तीसगढ़ म राजनीतिक मामला के वापसी बर मंत्रिमंडलीय उप समिति के बैठक होइस। गृह मंत्री ताम्रध्वज साहू के अध्यक्षता म ओकर निवास कार्यालय म राजनीतिक प्रकरण के वापसी ले संबंधित समीक्षा बैठक आयोजित होइस, जेमा भाजपा शासन के दौरान दर्ज राजनीतिक प्रकरण के वापसी म चर्चा करे गइस। ये दौरान कुल 46 प्रकरण समिति के आघू प्रस्तुत करे गइस, जेमा ले 32 प्रकरण ल राजनीतिक मानत वापस लेहे के अनुशंसा करे गइस। उहें, 13 प्रकरण मन ल अमान्य कर दिए गइस। ये बैठक म नगरीय प्रशासन मंत्री शिव कुमार डहरिया, महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया अउ उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल उपस्थित रहिन। कलेक्टर, पुलिस अधीक्षक अउ विधि विभाग ले मिले अनुशंसा म राजनीतिक प्रकरण के वापसी के निर्णय बर आयोजित बैठक म अउ एक प्रकरण ल पुनः विवेचना बर वापस भेजे के निर्णय लिए गइस। बैठक म अपर मुख्य सचिव सुब्रत साहू, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा समेत विधि विभाग के अधिकारी मौजूद रहिन। एक पॉलिसी है कि राजनीतिक प्रकरण जो रहते हैं, लंबे समय से चलते रहते हैं या कुछ भी, तो उसको गुण दोष के आधार पर वापसी किया जाए। इसकी पहले भी बैठकें हुई हैं। आज की बैठक में कुल 46 प्रकरण प्रस्तुत हुए और उसमें से 32 प्रकरणों को माना गया वापसी योग्य और 13 प्रकरण को अमान्य किया गया है। एक प्रकरण को पुनः विवेचना के लिए भेजा गया है। तो इस प्रकार से उनकी आज के जो प्रकरण थे, उनकी जानकारी है। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।